नमस्कार। पिछला वीडियो में हम कहले रहनी कि पावर स्टार पवन सिंह के गाना पवन सिंह ऑफिशियल ना तो माँ अम्बे फिल्म से आई, तो फाइनली पोस्टर माँ अम्बे फिल्म से आ गइल बा। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के जो गाना आइल बा, ए गाना के पोस्टर के नाम बा हमार गौरा हो। यानी पावर स्टार पवन सिंह और शिल्पी राज भैया हो, बड़ा दिन के बाद हम बता दी कि जोड़ी फेर से आइल बा। काहे कि पावर स्टार पवन सिंह हमेशा शिवानी सिंह के संगे देखल जात रहन, लेकिन पवन भैया के शिल्पी राज के जब जोड़ी आवेला, भैया गाना आई रहे कौन, कुछ कुछ खाई वो चटनिया ये जान, कितना जबरदस्त रहा। शिल्पी राज के संग रहा, तो वह पावर स्टार पवन सिंह के संग फिर से माँ अम्बे भक्ति से पोस्टर रिलीज हो गइल बा भैया हमार गौरा हो। लेकिन एमे एगो कमाल के बात ई बा कि पावर स्टार पवन सिंह के संग शिल्पी राज तो गौले बड़ी, रोशन सिंह विश्वास गाना तो लिखले बड़े, लेकिन म्यूजिक प्रियांशु सिंह के नहीं है। अब भैया बताओ जे म्यूजिक के करवा, तो म्यूजिक बा सरगम आकाश के। यानी पावर स्टार पवन सिंह एकरा पहले जवन गाना गौले रहन, वो म्यूजिक डायरेक्टर के नाम रहल सरगम आकाश, आ एहू गाना के म्यूजिक डायरेक्टर के नाम बा सरगम आकाश। यानी प्रियांशु सिंह के गाना इहो नहीं कि अब तीसरका गाना वेट करे के पड़ी कि आखिर तीसरका गाना कब प्रियांशु सिंह के आवता। भैया खाली सरगम आकाश, यानी पावर स्टार पवन सिंह जेकरा पर चाही है ओकरा पर लेबल लगा सकत रहे। यानी पावर स्टार पवन सिंह शिल्पी राज के संगे गावेले तबो बाजेला, शिवानी के संगे गावेले तबे बजेला, प्रियांशु सिंह के म्यूजिक रहेला तबो बाजेला, आ चाहे सरगम आकाश के म्यूजिक रहेला तबो बाजेला। अब तू लोग बताओ लो कि एकरा पहले गाना आइल रथी खेसारी लाल यादव के, जेवना के म्यूजिक डायरेक्टर रहा प्रियांशु सिंह। अब तू बताओ जो गाना ना चलल, तो भाई खेसारी लाल में क्वालिटी प्रियांशु सिंह में क्वालिटी थोड़ी बा, वो क्वालिटी बा गायक में, ये क्वालिटी बा गायक में। यानी गायक जितने वेटेड रहेगा, गायक जितने वजन में रहेगा, उसका गाना उतना लास्ट करेगा। बाकी तू लास्ट में क्या कहब भाई, जे भी वीडियो देखा था बाकी जे भी वीडियो देखा था ओकरा के ये कहम हम कि पावर स्टार पवन सिंह जेकरा पर हाथ धो दिहन उनकर मार्केट में नाम हो जाई। अब तू लो नाम ले लो भैया कि डिम्पल सिंह के ऊपर हाथ रख ले तो हीरोइन बना देले, अक्षरा सिंह के ऊपर हाथ रख ले तो हीरोइन बना देले, प्रियांशु सिंह के ऊपर हाथ रख ले तो म्यूजिक डायरेक्टर बना देले, रोशन सिंह के ऊपर हाथ रख ले तो लिरिक्स गीतकार बना देले। तो यानी पवन सिंह के अंदर क्वालिटी है, क्षमता है, जो पवन सिंह जिसके ऊपर अपना लेबल लगा देंगे वो स्टार या ब्रांड जरूर बन जाएगा। चाहे तू अनुपमा यादव के ही ले लो, अनुपमा यादव के सबसे पहले का गाना पावर स्टार पवन सिंह के गवावल हो, आ पवन सिंह के संगे आई रहा। तो भाई जे भी वीडियो देखा था वीडियो के खूब ज्यादा शेयर करी, चैनल पर नया बानी तो तनी प्यार दुलार दिलो महाराज, इतना बोलत आदमी। बाकी तू लास्ट में क्या कहो? बाकी ये कहम हम कि चैनल से के सबसे ज्यादा लाइक सब्सक्राइब और शेयर जरूर करी। मिला अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।